संडे हो या मंडे रोज खाओ अंडे यही कथाटा घर छोट पिला माने जेमिति बुझंती माँ मौसी खुड़ी माने भी बुझिबा निहाती आवश्यक। लो माँ मौसी माने सोमवार दिन रे तुमे जदि घर को पूरा आमिषटा बंद कर दबो ताहले पिला माने भात दुईटा खाइबे केमिति। आमो घर सोमवार रे केही भी आमिष खांतिनी हेले मोर आमिष टिके नहेले चले। स्वर उत्तोलन कला परे खाइबा को परमिशन मिलला आ ता सहित आमिष करा जैतिबा बासन आ गैस सबको पुछिबा को ऑर्डर मध्ये दियागला। सबुठारु छोट बासनटे पाइली तड़का अंडा ऑमलेट बनै के खाइ देली आ बासन माजि देली मात्र 2 मिनिट रे। मजा आया।